স্যাক্রেড পাথের পক্ষ থেকে সবাইকে মহালয়ার শুভেচ্ছা জানাই। মহালয়া হলো পিতৃপক্ষ এবং দেবী পক্ষের সন্ধিক্ষণ। এর মাধ্যমে দুর্গাপুজো উৎসবের সূচনা হয়। দেবী দুর্গা এই দিন পৃথিবীতে অবতরণ করেছিলেন বলে বিশ্বাস করা হয়। বাঙালিরা ঐতিহ্যগতভাবে দেবী মাহাত্ম্য শাস্ত্র থেকে স্তোত্র পাঠ করতে মহালয়ার দিন ভোরে ঘুম থেকে ওঠে। মহিষাসুর মর্দিনী নামে পরিচিত গান এবং মন্ত্রগুলির শোনার জন্য প্রত্যেক বাঙালি পরিবার ভোরবেলা ঘুম থেকে ওঠে। এটি দেবীর দুর্গার জন্ম এবং অসুর রাজা মহিষাসুরের ওপর তার চূড়ান্ত বিজয়ের বর্ণনা দেয়। পিতৃপক্ষে প্রয়াত পূর্বপুরুষদের আত্মার শান্তি কামনা করে জলদান বা তর্পণ করা হয় এবং পরলোকগত পূর্বপুরুষদের শ্রদ্ধা জানানো হয়। প্রলয়কালে পৃথিবী এক বিরাট কারণ সমুদ্রে পরিণত হলে শ্রীবিষ্ণু সেই সমুদ্রের উপর অনন্ত নাগকে সজ্জা করে যোগ নিদ্রায় মগ্ন হন। এই সময় বিষ্ণুর কর্ণমূল থেকে মধু ও কৈটব নামে দুই দৈত্য নির্গত হয়ে বিষ্ণুর নাভিপদ্মে স্থিত ব্রহ্মাকে বধ করতে উদ্যত হল। ভীত হয়ে ব্রহ্মা বিষ্ণুকে জাগরিত করবার জন্য তার নয়নাশ্রিতা যোগ নিদ্রাকে স্তব করতে লাগলেন। সৃষ্টি হয়ে দেবী শ্রী বিষ্ণুকে জাগরিত করলে তিনি 5000 বছর ধরে মধু ও কৈটবের সাথে মহাযুদ্ধে রত হলেন। পিতৃপক্ষ আর দেবী পক্ষের সন্ধিক্ষণ হচ্ছে মহালয়া। আজ মহালয়ার সবাইকে শুভেচ্ছা জানাই এবং আজ এই দিনটিতে আমি আপনাদের কাছে চণ্ডীপাঠের অর্গলা স্তোত্র পাঠ করে শোনাচ্ছি। মার্কণ্ডেয় উবাচ জয়তু দেবী চামুণ্ডে জয় ভূতাপহারিণী জয় সর্বগতে দেবী কালরাত্রি নমোস্তুতে। জয়ন্তী মঙ্গলা কালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। मधुकैटभ विद्वांसी विद्वात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। महिषासुरनिर्नाशे भक्त्यानं सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। धूम्रनेत्रावधे देवी धर्मकामर्थदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। रक्तबीजावधे देवी चण्डमुण्डो विनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। निशुम्भ शुम्भ निर्नाशे त्रैलोक्यसुभदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। वन्दिताग्रे युगे देवी सर्वसौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। अचिन्त्य रूप चारिते सर्वशत्रु विनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। न देव्या सर्वदा भक्त्या चार्पणे दुरितापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। स्तवद्भ्या भक्तिपूर्वं त्वं चण्डिके व्याधिनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। चण्डिके सततं युद्धे जयन्ते पापनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। विदेहि देवी कल्याणं विदेहि विपुलं श्रिया। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। विदेहि दूरिशतं नाशं विदेहि बलमुच्यते
कई है रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो जय सुरा शिरारत्ना निर्भृष्टा चरुणाम्बुजे रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो जय विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं च मम कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय देवी प्रचण्ड दौदण्ड्या दैत्य दर्पनिषुत्तिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय प्रचण्ड दैत्य दर्पये चण्डिके प्राणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय चतुर्भुजे चतुर्भक्त्या संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय कृष्णना संस्तुते देवी स्वस्वद्भक्त्या सदम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय हिमाचल सुतानाथ संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय इंद्राणीपति सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय देवी भक्त्या जनोद्दाम दत्तानन्ददयम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय भार्यां मनोरमां देहि मनोवित्वानुसारिणीं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय तारिणीं दुर्गा संसार सागर श्रियचलद्भवे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः सप्तशतीं समाराध्य वरं पत्नी दुर्लभम् इति अर्गला स्तोत्रं समाप्तम्। नमस्कार।